दर्शन आनंद जनमत सेन गेला। कैलासवासी रतन नाईक, देवला राठोड, ई बापू स्वर्गवासी वेगो। जे नीती आणि निमतेती भजन पुजनेर कार्यक्रम छ। आबाल कुणाल, ए भिया। काय कीधो? सुरू। ठीक बात, सुंदर असो कार्यक्रम है। हमार श्री बेनोई कीधो और नंतर कुणाल भी हमारो आछो कार्यक्रम कीधो। पण केर मतलब एक छे। कुण मजा आवत रो ना? केर मतलब एक छे, कैलासवासी बापून स्वर्गेम सुख शांती मळ। आत्रा बोलो बोलतो हुई लागली जात कार्यक्रमेम सुरुवात करा। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोल दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोला ईश्वर सिंह भगवान की जय। आज काय खबर? ठीक बात। हमार कुणाल सुंदर असो कार्यक्रम कीधो। लाली लाली लोहड़ी वाळी ये पोरान कुण आवछे, बापून पागडी कुण दिनो छे? अम्मा कुणाल तोन ज्यादा वाते कोनी, तार भविष्य माई तू भजन कररो छी। म तो कूचु की असे बालबच्चा शाळा माळा शिकेन चावछे। येर माई हम फसगे रे। भजन करन बेजार वेरे छे आज। काही भी विषय में नहीं। थेट विदर्भेती चिलियारो छोराई। आता भेनोई मत कर। काही कू? आबा भेनोई कसेन केची? हा। आये ना भेनोई केस। ठीक बात छे। भजनेर माई बडी गमत छे। साधूच्या संगती मनो मार्ग गती, कळावे त्रिपती येणे पंथे। हा, हा। केर मतलब एक छे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव। हा, हा। सर्व कार्येषु सर्वदा। वा, वा। गोपाल कृष्ण भगवान की जय। ए हाक मारू सेवा भाया, आयेची कना लागो। ए वा। ए कली मांगार वालायची कना। ए बोला। ए हाक मारू सेवा भाया। ए चाल हाक मारू सेवा भाया। बोला। सेवा भाया भजन बोल गो। भाई वा, भाई वा। भाटा पर कच। हा, भाई। ओ धूड़ मटी रो सिरा कीदो। हा, हा। ये दुनिया खादी चंग। वा, वा। पोर पोरारी मर्या माना लायची। हा। ए हाक मारू सेवा भाया, आयेची कना लागो, कली मांगार वालायेची कना। ओ सेवा भाया भजन कीदो। बोला। ओ सारी जंगले मंग। अरे भाई। धूड़ मटी रो वाजा वाजो। भाई वा, भाई वा। सेन कळो ज्ञान। वा, वा। तार पोरारी मर्या माना। कुणाल, हानू पागडी आईनी। वा। पागडी छे का कत है? कत छ? मस्त पाट घाल मेलो छी, वेतडू बण जारो छी, कुंवारो छोरा तू। वा। कमाल छे। कमाल छे। तू शाळा शिकेर काम छे। हा, तारज आवडा छ बी। तोती काई मोटो छे। लेवल देख। मारो बावलो बोली बोलगो। ए, वा, वा। हा, जो वाते घडगी असी। बोल भाई, बोल। ओ मायन बेटा भारी वेगो, वाते वेगी सासुरो। अरे भाई। मार समाजेम ज्ञान वाताय। लागो काली माया वाला। मारो सेवा भाया, लागो काली माया वाला। कुणाल, आबे फसगे छा? वा। भजन करणे सारू धणी करू लागे छे। हा, हा, वा। भजन करे सारू धणी करू लागे छे। वा। हेलो। तू धणी कर मेलो। ये मारी याडी बी से मालक कर लीधी। हा, तू कर मेलो छी काई? हम बी तीन तीन धणी कर मेले छा। काई काई नाम तार धणी नाम? मार तिन्ही धणी नाम एन तोन पुछेर गरज काई छे? हा, नाम, धणी नाम तो क्यों नहीं? ए, आग मारू सेवा भाया। लागो काली मांगा। ए, आग मारू सेवा भाया, लागो काली मांगा वाला। बोल भिया मारो साधु वाते केगो। भाई वा, भाई वा। समाजेम घडी। अरे वा। ओ मायन बेटा भारी वेगो, वाते आदरड़गी। बोल, बोल। मार समाजेम ज्ञान सीख। लागो काली मायांगा वाला। बोल, बोल। आग मारू सेवा भाया, लागो काली मायांगा वाला। ज्यादा वदा नको। गोविंद भिकाजी जाधव। गोविंद भिकाजी जाधव, रेवाळ शिवानगर तांडा। ये हमारे बापू समती 51 रुपये पारितोषिक। वाह। पण म कूं छूं की भजनेर मुद्दो असो छे। कसो छे? ई तेरवीर कार्यक्रम छे। वाह। कुणाल, हा, वा। भजनेम बडो धोखो छे बेटा। हा, हा, हा। तारो मुद्दो रच का नाही? भजन आछे आछे लोकून हा, हा, हा। पागल कर नाखो छे। वा, वा, वा। तू ढेर दी बापू बेटोच केरो छी। हा, हा। वो बापू काई करे रे हुंडिया? ठीक बात छे। ओ दोई बापू म मार भेनोई छी केतानी जर हिम्मत लीऊं। हा, हा। एमा केरी कोई सको छे नी। वो गाल घुतिया दी नहीं तरी काई है नहीं। रपिया के ढोरो बाबा पाणी वाका गया। ओ सेवा माया बोली केगो, जगे माई देखो। बोल, बोल। और पोरारी मर्या मान। लागो काली माया। आग मारू सेवा भाया, लागो काली माया। जगेर नायक केन केना के? केन के? ब्रह्मांडेर मालक, जगेर नायक, हाव। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्य सुसर्वदा। वात खर छे। हावडी, हावडी। पिसा देरो छूं धणी तोन बोलतो जो नी। हा, बोलरो छूं नी। केर मतलब एक छे। हा, हा। गणपती नायक केना के? आंगड्या तार पेट छोड केरो छूं। काई? वो काई पेट सोडी उठे छे काई दा? कोनी, कोनी, मार कार्य छू। पण गणपती जगेर नायक छे। हा, हा, हा। पण येर गत कस वेगी, गत कस? काई केर बात छे? का, का? सेवाभाया जगेर नायक। हा, हा। गणपती बी जगेर नायक। वा, वा, वा। गणपती एक याडीर मेलेरो। हा, हा, वो दी नायक अन तिसरो तू नायक। म तो तमार सेरोज नायक छू रे। वर बजेट म लगाऊं छू। वर चिंता मत कर तू। तोन वो काई बांधे अन तार गटडी माथे बटाय तो सारधनी मेले नी तोन। हेट मेले नी, बात खर छे। पण ज्ञानेर कॅबिनेट छू नी म। हा, कॉमेडी एक नंबर छे। ज्ञानेरो मनक्या छू। हा, एक नंबर ज्ञानी छे। काई मांगेज को देसरी को छू। तारकन ज्ञान बकमच। तारकन गिट्टीर खदानच। अरे। पण फॅक्टरी वंदुरी छे नी। म डिग्री कर मेले जको मनक्या छू। हा, हा। ठीक बात छे। वाह। भजन सुंदर कर रे छो। हवा। मार समाजेम एकच केणो छे। हा। याडी बाप देव छे। छा, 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 छा। बेन बाई देर काढो। हा, हा। अब हा सेवाभायार पागडीर बात जर के। वा। पागडी आई कते ती? कते ती? पागडी दिनो कोण? कोण? ई बात हमेन कळरी कोनी, हमेन कळरी। कोनिया। हे जुरीरी जादेन तू लेखा केरोसी। हे रुई गाडे पर तू ज बेटो रे। सेवाभाया ध्वजा लोटाय। सेवाभाया। तार मत्वेर मुद्दो केदेरो छु। वा। सेवाभायान पागडी कोण दिनो? कोण दिनो? परब्रह्म जगद्गुरु सेवाभाया। हा, हा। जुरीवाळेर जाद लोटो। लोटो, लोटो। तरी पण तमेन पुछरो छु। वा। जुरी जात कुणसी जातेर छे? मारो कार्यक्रम असो छ, आली अंगावर तर घेतलो शिंगावर, नाही तर पडलो पलंगावर। वा, वा, वा। कुणाल? हा, हा। मारपेक्षा लाईट कमी छ बेटा। हा, हा, पण संतू जर आवो के ना के, हा, हा। लोकूर जीव जंतु खराब वे जाछे। वो लाईट, तार हाईट, अन तार मुकाबलार फाईट। तीन वाते तार। फुंदी चमकच केती? हा, हा। लाईटेती। हा, हा। जगदुनियार भजन्या चमकच सनूर खाली हाईटेती। वा, का चमकच वो? अरे बाबू, हा, का? सारी जिंदगी बर्बाद कर नाको मैं। का चमकच वो केतो जो तू? का चमकच कनी? तार बावडीन देखन चमकच महाराज वो। ओ, ई छोरा तो नाळीच काम नाळी करे बा। कोनी, बावडीन देखन चमकच। केर मतलब एक छे, हा, हा। जुरीवाळे जाद लोटो। ओय! छोरा मारो सेवाभाया। अरे भाई। ए, याडी मार्या माझा ना करना की दे रे। बोल भाई बोल। कोण मोतीरो टोपा घालाय? परब्रह्म जगद्गुरु सेवाभाया। वा। रुईगडे बेटो छे। हा, मन बलायावाळो लाडेती, रवि जाधव मार लाडेर भेनोई, रेवळा सोलदरी तांडा, जेच्यामती 100 रुपये पारितोषिक, ओन काही कमी छे रे? हा, 100। सेवाभाया जेताभाया ओर कमाई बरकत दे। पण म काई केरो जको मुद्दो सांभळो। सेवाभाया जुरीवाळे जाद लोटो। लोटो। काही मोठी बात छेनी। छेनी, छेनी, छेनी। पण जुरी कुणसी जातेर छे? वा, वा, वा। बराबर छे। जुरी कुणसी जातेर छे? बिभीषण कुणसी जातेर छे? हा, विजू कुणसी जातेर छे? वा, वा, वा। प्रत्येक मनक्यान जात छे। छनी, छनी। ई बात आपणेन कळेन चाये। हा, हा, ला। म आजी काई केरो छु? कनी? काई केवाळो छु अबे? कनी, कनी? पारी बाईर मालक मरगो। बोल, बोल। ओ भाया बचा नाको जेनो। बोल, बोल। ए छोरा। ए भ्या। आजी वात के जाऊं छु देश समाजेन रे। वारे, वारे, वा। ई मोरेरो जीवडा बचाय। त्यातल्या त्यात समाजेम के जाऊं छु। कनी, कनी? सेवाभाया। हाव। मोरेर जीव बचायो। हावनी, हावनी। बरोबर? बरोबर। पारी छोरीर? जी, वेतडू बचाय। जोरेन केतो जो। हा, वेतडू बचायो। पिसा लेरो छी, पारी छोरीर वेतडू बचायो। हा, काही आयच कोनी छे यात्रा जर काही येणार रोची। पारी छोरीरो? हा, वेतडू बचायो। सेवाभाया मोरेर? जीव बचायो। आजी दी जीव बचा मेलो छे। वाह। दी जीवेर खबरे करो। हा, हा। कुण का बा? भजन फुकट छेनी। हा, हा, मोलेरो छ। काय बात बा? मोलेरो छ नी रे? मोलेरो छेनी। आपण काय घाटेम छा काय? आपण चालूच छेनी। मोलेरो छेनी। खरी बात छे। हा, हा। काई केर छे? का, का? मारो बालो चार जीव बचायो छे ना। कोई केरे बाप बेटो रेगी पालेम रे। बोल भाई बोल। ई मायवाड़ी वालो जाता है। आज काळेर माई शिक्षणेर गरज छे। वाह। शिक्षण एक वाघिणीचे दूध आहे। हा, वा, हा, वा। माणूस पिल्याने गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। वा, वा, वा। आपण जर लखन ठीकठाक रेवा बिभीषण बेनोई। हा, तो असो कसेन भजन बोलेवाळा महाराज? कसेन वेला करेवाळा? हा, काहीतरी नोकरीन लागेवाळा। काहीतरी मोठ नोकरीन लागी वे। तू डॉक्टर हेवाळस महाराज। म तो कोणसी खोलीम रेवाळो रुको। तू डॉक्टर है तो तार कंपाउंडर हेवाळ हम दोई। ये दोई कंपाउंडर रेवाळ रे, तम दोई। पण तार चोरीतीच पिसा एवढी झाले जावडा। ठीक वात छे। शिक्षणेर गरज छे। छ, छ, छ। सारी वातेर विचार करो। हा, हा। शोभा, चार जीव बचाय छे। वा, वा। ए दी जीव कुणस छे? कुणस? ए दी जीवेर खात्री करा। हा, हा, हा। काल परमा मुकेडे सम कार्यक्रमेम को। हा, वा। लोक मन पूछेन लागे। काई? महाराज केलागो, शोभा, चार जीव बचाय छे। वा। मार दातकळी बंद वेगी। चार जीव बचाय के साथ। हवनी, हवनी। म पागल वेगो। वेगो, वेगो। मन दी जीव बचाय को मालम वेगो। केनी भाटा माटा मारो काई होता? दी जीव कड रे कोनी, दी जीव कड रे। कोनिया। केर मतलब एक से लागली जात है। कार्यक्रमेम सुरुवात करा गोपाल। कृष्ण भगवान की जय। ओ बाप छेनी घर याडी वेगी तेजती। छोरा जलम हुस। छोरा जलम हुसती। ए बोल, बोल। ए बाप छेनी घर याडी। बाप छेनी घरे याडी वेगी पेटेती। हा, हा, हा। छोरा जलम हुसेती। वा, वा। काई भजन छे बाप। अरे। बाप छेनी घर याडी। बाप छेनी घर याडी रेगी पेटेती रे। हा, छोरा हेगो। छोरा हुए हुसेती। जमाई, खेळ कसो छे? लागी दोन दी दोन बीतेना। पाणी चार हेटेती उचना। कोयलो खोदाय खेते मावाडी रे। कुणाल, बाप छेनी घर याडी रेगी पेटेती रे। छोरा हुए हुसेती। वाह। कुण आयो रे सुवाड़े गा? कुणसी बाई आय चालना? वाह भाई वाह। हे पाणी देखा के रे लोक थाटती रे। छोरा हुए हुसेती रे। रेगी पेटेती रे। छोरा हुए हुसेती रे। कुणस बाई सुवाड़ेन आई बी? कुणस? कुणस बाई हाटला आई बी? वा, वा, वा। केर गत आस। हा, हा। कार्यक्रम असो छे। हावनी, हावनी। बाप छेनी घरे। बाई रेगी पेटेती रे। याडी रेगी पेटेती रे। हा, हा। छोरा हुयो हुसेती। कुण आई छ दाई बरणा? ए, वा, वा। हा, हा। तो विदर्भे माणूस करे जो काई को। बोल, बोल। कुण लाय तमेन देव? वा रे भाई वा। ये बात करिए, कुण से खाते? छोरा हुए हुसेती रे। हा। रेगी पेटेती रे। छोरा हुए हुसेती रे। बाप छेनी घर याडी रेगी पेटेती। छोरा हेगो हुसेती। कुण सुवाड़ेर सामान लाए? काढो कुण खरावी? कुण दाई बणिये? हा, शिरा कुण खरावी? कुण कडे भात मेलिये? कडे भात कुण मेलिये? हा, दळवा कुण धोकाये? दळवा कुण धोकाये? अरे छ काई? शोध गरु घरेरो छे ग्यारा। प्रेम सिंह सिखायो भजन। ए मायवाड़ी वाळो बोला ठाटेती। छोरा हुए हुसेती रे। रेगी पेटेती रे। छोरा हुए हुसेती रे। तम केरे वियो आबज प्रश्न कर नाखो। तम केरे वियो आबज गोळ घाल नाखो। हा, हा, हा। तम केरे वियो वा, वा। आबज बाटा फेका नाखो। हा, नानक्यापणेतीच घोळी आछी नी महाराज तू। बापरे, तार आंगड्याती रिस। हानू छेनी महाराज। काई छे? तू तराडीर पेटे माई गडो कोनी काई रे? मार याडीर पेटे माईती लाडेती होयो छू केतानी दिदी लोकुन पोसरो छू। हा, हा, हा। केर मतलब एक छे। हो, धन्यवाद याडीन, तो रकाडेवाळीन। कुण सुवाडो करे? हा, बरे। कुण दाई बणे? हा, हा। अन छोरा कु है? कु हा, जो का सार रातेम देखे आपणे। सार रातेर माई फैसला मार म कर लियू। हा। तमार लगू कोनी लाऊं। हा, वो मार म खेत वावर न खोदाय तो JCB लगा लियू। हा। तमेन खोतू जर आतो विये। हा, एकान दिवस JCB म टोकणो निकळा तो केन देची। डोजर मोजर लाओ। हा, टोकणो निकळो भाई तो। टोकणो निकळे तो तमज लेलो। मन मत दो सुखदेव बेनोई। तमज लेलो, तमेन आयरू। वाह, वाह। बाप छेनी घर याडी। ई आध्यात्मिक विषय छे, तमेन फोडन केदेर काई मतलब छेनी। हा, हा। आध्यात्मिक जर जमतो विये, तो जमा। विषय असो सुंदर छ जमाले, जमाले स्त्री को। वाह, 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 वाह। टाइम वेगो काई? आजो, ए आजो, साधु पुराती। आजो रे मारो बाया, बाया ओ ब्रह्मचारी। ओय। ये जायो एका तारी आए बा। काई मारतो मारी कळो। आजो, ए आजो रे दलाली उमरी दिया। आजो रे मारो बाया, बाया ओ ब्रह्मचारी, ओ जायो एक तारे आए बा। आजो, आजो, सामा का उमरी थी। आजो मारो बाया, बाया ओ ब्रह्मचारी, वाह, भिंगरी। ओ जायो एक तारे आए बा। बोलता बोलता काई कमी ज्यादा वेगो विये, म जिंदगी माफ केनी मांगो कोनती, मन कॅच करेर कोशिश करो। वाह, वाह, वाह। जतलगू तम मन कॅच करो कोनी, वतलगू मारो भजन व कोनी। हा, हा। आतरा बोलो बोलतो यो, मळी वी टाइम में घडी उतरी सेवा कीदो। जय सेवालाल, जय सेवालाल। आनंद रोहिदास जाधव।